करत हस वो खोलबहरिन? ये दे दाई, अभी भात साग को रांधी हूँ अउ फसकरा के बैठी हूँ थक मान के। चल वो हिल्ली झन झाड़े कर मोर करा। ले वो नहीं झाड़त हूँ, भारी गुस्सा जाथस एकेच कन म। त तोर बहू कहाँ गे हे वो, तै भात साग ला रांधत हस? ये वो सनीचरी त अभी नहीं उठे वो, सूत के 9 बज गे, देख ना एती। छी दाई, सही म कैसे वो तोर बहू, एक ठा समझदारी नहीं हे तोर बहू ला। बिहना ल उठ जाती त ददा, इहाँ सुतई सुतत हे, देख ना। त दाई, हमर टूरा ल कहे हो कि जादा पढ़े लिखल झन मांग करके, वो दे देख ना, मानिस नहीं हे। जादा पढ़े लिखे बेटा काम नहीं करे रे करके कहे, तभू मानिस नहीं हे ददा। इसना बहू तुहरे जान ला खा दिही वो। त ददा, सहीच कहत हस दाई। हमर बहू आहे बिचारी पढ़े लिखे नहीं हो, बिचारी बढ़िया काम करथे अउ बिहनिया ल उठ जाथे वो, बिहनिया ल बने गोबर कचरा कर डारथे। ये ददा, तोर बहू हाग डारथे का वो? छी दाई, शरम नी लागे वो, तहूँ ला कैसे गोठियाथस? तैं तो कहिथस दाई बिहनिया ल गोबर कर डारथे कहिके। छी दाई, बिहनिया ल गोबर कचरा ल फेंक डारथे कहत हँव उठ के। अउ बिचारी पढ़े लिखे नी हे, देख तभो ल कतका समझदार हे, अतका समझदार हे कि बिहनिया ल उठ के गोबरो ल खा देथे ओहा। ओकर बर्थडे मनात रिहिस त केक के जगह म गोबर ल काटिस बिचारी ह, हैप्पी बर्थडे टू टू हो गे तहाँ ले। उसने वो हमर घर के बहू जाने एक दिन गरवा ल बांधत रिहिस ना, त गोबर ल खूंद डारिस दाई, त महूँ तुहरे घर भोरा म हैप्पी बर्थडे टू टू कहि देहें, त एकदम मोर बर बगिया गे, जानी मानी कुकुर लेड़ा ल खवा दिस कस। छी दाई, ओसना बहू ल ना कुकुर लेड़ा के बिजौड़ी बना के खवा देबे, भारी तपथे ओसना। ये कचरा काकी, तैं कतका बेर के आए हस वो? ये दे दाई, बिहना के आए हन हमन, का का करत हे करके। चाय वा बनाएस का अम्मा? चाय बनाए हस का अम्मा करत हे, छुछमुही अभी उठत हस अउ। जा तो वो कचरा, वो सेप्टिक के पानी लेके आबे, एकर बर ना शक्कर ल घोर के रसना बना देथंव। चाय खोजत हे अल्ला रही बागिर। जतका के मोर बेटा शादी नी करे, ओतका के ना मोर जीवन ह वो एकदम नरक बन गे हे दाई। हमर टूरा ल घलो का मोहनी दे डारे ई ह जाने। हमरे मन बर कोलिहा कस हुआ हुआ करत रथे रोगहा ह। का मंतर मारे हस रे सनीचरी मोर टूरा ऊपर तें ह? मैं का मंतर मार हंव? तोर टूरा ए मोहा गे हे मोर खूबसूरती म, त मैं का करंव? का सुंदर हस रे दिन गतही, आमा चिचोरे कस तोर मुंह दिखत हे एती। हमन के जवानी म कतका हीरोइन रहेन, कैसे वो कचरा? ये तोर नाक म भेंभट ह जटके रहे वो, अच्छा गोठिया देथस तहूँ ह। जिसने तोर नाम कचरा हे, उसने तोर मुंह कान ह घलो कचरा कस हे रोगही। भाग अउ झन आबे आन दिन ले तहूँ हमर घर ले, बता देथंव। एती तोर डौका तोल भावत नी रिहिस, टेड़गी टोर के मोटक्की बागिरे करके भारी गोठियात हस। चुप वो भई, के फालतू झगरा होवत हे तुमन, दोती जावा अउ जहर ला पी देवा दूनों कोई। तोला तो रे देख लहा कलमुही काहीं के। रुक वो, नहा धो के आत हंव, तैयार होके, ओकर बाद मस्त दिखथंव मैं ह।